भूसरी पुलिस जूं मंशात फ़रोशनि ख़िलाफ़ कार्रवायूं, मंशात हथ, 2 जवाबदार गिरफ़्तार। भूसरी थाणे जे एसएचओ हाशिम बिरोई दावा कंदे चयो आहे त लिंक रोड बागवा वटां मशूक विग्यो खे गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां 10 लीटर कचो शराब हथ कयो आहे। जॾहिं त लिंक रोड धचरापुर वटां अमरशी ठाकुर खे पिणु गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां बि 10 लीटर कचो शराब हथ कयो वियो आहे। एसएचओ जो वधीक चवणु हो त गिरफ़्तार ॿिन्ही जवाबदारनि ख़िलाफ़ हूसरी थाणे ते केस दाख़िल कयो वियो आहे। एसएचओ वधीक ॿुधायो त एसएसपी हैदराबाद अमजद शेख जे हिदायतुनि ते इलाइक़े में मंशात फ़रोशनि ख़िलाफ़ क्रैकडाउन जारी आहे। मुख़्तियार अली वको, इबरत न्यूज़, हैदराबाद।